देबू तो देबू का की दुई अजूरी चौरा हो चूल्हा ना जरल बा हमार हो दे दी ना हमार कुटाई ते ले लेम देबे के दे देती हम दुई अजरी चाउर रे ओ खप्पा तो ही से बाउर रे देबे के तो हम दे देती लेकिन जाना तर नसकुतनी कितना खतरनाक हो आ तुझ घर में चौरे नहीं खेरे ना जी धान तो छैत पड़ल बा लेकिन लइका मशीन वाला के फोन नहीं कर सकत तो कोनो जरूरी बा कि मशीन आई त फुटाई तबे हुरबल हो तोर तो खड़िया रह ओइ में कूट के अपन खिया पिया दे लहते बना के मार ओखरी में धान कूटा ताटे पूरा गांव भर के लोग कूट कूट खराब तो कर देले बा खिलड़िया ते नहीं कुछ बांटे वाला चीज है रे अपना खातिर लिया वाला आदमी तो आपन व्यवस्था करे के चाहिए ना और तोर मुसरा ठीक नहीं छे अगर वो होई त हमरो खड़िया ले जा काम चला ले मार मुसरा कहत नहीं मुसरा तो दूसरा का नाम का काम चलावत नहीं मार छिनरी ते नहीं जब सब ते दूसरे के मांग के चलावत त तोर आया अपन का बात है आ सुन रे हम जाते नहीं हमरो घरे चावल होई नहीं इतना तावे वाला बनावे एक पोसर होई तो मान इमरजेंसी में कहां से ले आवे जाई जो ना संपत्ति की हम मांग ले नहीं खे नहीं मांग ले जाके मांगती हूँ चाउर का कि ना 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 करती हो देना है तो दे दो का कि क्यों बहाना करती हो दे दो ना तो हर कहल बा बेकार हमके कर ना लाचार नाही मिली ए बचिया तो के पैसा उधार तो हर कहल बा बेकार कहत नहीं ना नाही बरे अगर हम देइयो देब ना तो जान जे हमने को झूठवा छोड़ी ना काहे तू सासू आमा बोलेलू झूठ हो मन करे एही बेरा दिही तो हके कूट हो कितना तो के सासत देनी हो सब चलती तहार बाटे सब है कइल धइल तहार बाटे आ इनका के पैसा दे देबू त हम तार झोटा उखाड़ ले हम तोर पतो भैनी ते हमार सास रे तनी तनी बतिया पर क देले बांस रे घर में से भाग के आलिया अपना के नीमन बने खाती आके मक्खन पालिश कर देलू कि हम रुकबे ना करनी बोलबे ना करनी ऐसा लगा तो सती सावित्री बारू सासू पालिश लगावला में तू आगर हो तोहर भरल जाता पाप वाला गागर हो और बु जल्दी है तू कफन वाला चादर हो हमरा के कहतर के हम पालिश लगावत नहीं पालिश त तू लगावत रू जो ये तार पाप के घाड़ा फूटी तो ये तार अर्ची उठी अब पालिश करते बस सास पतोहा दोनों जानी मिलके आग लगई बुका आ चाउर खाती डुग डुगी पिटवई बुका देहलु ना कुछ अबे अपने बवाल कर हेलु लो बन के भीख मांगे आइलू मांगे खातिर चाउर हो सास पतोह के बनाई देलू बाउर हो बड़ा निमन बाड़ू आके लगा बजा देलू निमन बनताड़ू नाय कनिवा हमारे सन विचार नहीं हाय कहेलू कि ऐसा हम नहीं के विचार रे कूट देबे ये छिया में तोरी अचार रे सब कुछ लगा बजा के निमन हो गइलू बन तारू सास बड़ी नीमन लागता डलवा के आइलू सीमन एंता को तोर छाव जानेला तोर भाव जानेला ते तो हउए पक्का छिनार पूरा गांव जानेला ते का निमन बनबे रे हम अपना सास के कुछ कह देतन तो तेहू कहबे ते के हउए कहे वाला रे मजबूरी पर लागे न मोह छिनरी ओई सास छिनरी और पतो हो छिनरी दुआ जोरी का मांग देनी चाउर सास पतो मिल के हक भेली से माहू न के देता मत दस न दे ए आ ले जाता आ तू जेही न सही से करत हमार कुछ राई आ दिमाग जो या घसकल त या घरवे में दे मुंगाई बुढ़िया नहीं के कहत की दू रोटी जवन सूखल पाकल मिले त बैठ के खाई त दिन रात कुछ राई के चक्कर में लागल रहतिया भर ढीड़ खा के पचा ले तारी लेकिन एगो पतोही के गलती बर्दाश्त नहीं खे होत